अभी के डेट म सब झन ला यही बोलना हवे, हमला काय करे बर हे? अरे ददा हो, आप ही मन ला करे बर हे, जो कि हमर छत्तीसगढ़ म होवत हवे, अउ आप मन दर बदर भटकत हवव, एकर ऊपर माथा टेकत हव, एकर ऊपर माथा टेकत हव। छत्तीसगढ़ म बहुत सारा प्रॉब्लम हे संगवारी हो, जेला आप मन ला भी समझना हे, अउ साथ ही साथ जो आप मन चुनने वाला हव सरकार, उम्मीद हे संगवारी हो, छत्तीसगढ़ शासन ह जल्द से जल्द फैसला लिही अउ नकटी गांव वाला मन ला इंसाफ मिलही। जैसे कि पूरा छत्तीसगढ़ म हर एक गांव म बेजा कब्जा, अउ थोर थार नहीं ददा, कोनो 1 इक्कड़, कोनो 5 इक्कड़, कोनो 2 इक्कड़, कोनो 3 इक्कड़। समझ रहे हो? सरकार ह आप मन के खिलाफ एक्शन नहीं लय, त एकर मतलब का आप मन बेजा कब्जा करहू, वो भी जबरन के बेजा कब्जा। नंबरी पट्टी रहते हुए भी आप मन बेजा कब्जा करत हो, तो सीधा सीधा ये सरकार ह एक्शन लिही। लेकिन हमन एकर खिलाफ लड़ाई लड़त हवन, अभी जो छत्तीसगढ़ म चलत हवे नकटी गांव म। लेकिन संगवारी हो, आप मन जरा गौर से सोचव, का छत्तीसगढ़ शासन सरकार ला वो भी विधायक कॉलोनी बनाए बर हमर छत्तीसगढ़ म वो भी नकटी ही गांव मिलिस? अइसन का हे वो नकटी गांव म? इंटरनेशनल मार्केट म छत्तीसगढ़ म संगवारी हो, लगभग आप मन सुने हव, 4, 5, 6 करोड़ रुपया इक्कड़ चलत हवे। त भैया हो, आदमी मन तो वहाँ धरना प्रदर्शन करही। नियम वाली बातें नहीं है। हाँ, अनु शर्मा ल बताना चाहत हन, हमला इंदिरा निवास दे नहीं सकत हे। हम चाहे छत बना, चाहे झोपड़ी बना। पुरखा मन हमर जमीन ला छोड़े हे, जब ओती हमार नहीं होही, तब आके यहाँ बसना है। सरकार से अनुरोध हवे, जे जे मन बेजा कब्जा करे हवे, ओकर खिलाफ आप मन एक्शन ले सकत हव, वो बेजा कब्जा ला हटा सकत हव। लेकिन संगवारी हो, अनुज शर्मा जी के एक बात आप मन ध्यान रखू, छत्तीसगढ़ शासन सरकार से साफ साफ बोल दे हवे। तो ओमा मोर ये कहना है कि कोई भी जो जरूरतमंद है, ओकर साथ बिल्कुल अन्याय मत होए। एमा जो भी कार्रवाई करना है, शासन ला करना है। और मैं एक चीज पर बिल्कुल निर्देश दे के रखें कि कोई भी जरूरतमंद के साथ गलत मत हो। मैं मौका में भी एक बार जाके दौरा कर चुके हूँ। वहाँ के जो जनता मन हवे, वो मन ला किसी भी प्रकार से तकलीफ नहीं होना चाहिए, अनुज शर्मा जी के भी कहना हवे। और ये बात ला संगवारी हो छत्तीसगढ़ शासन तक पहुंचा चुके हवे। कल के डेट म आप भी मन कोई भी सरकार ला बनाहू और वो काम ला नहीं करही, त तो आप मन बोलत हव ना, जैसे ये दे अभी विष्णुदेव साय जी के सरकार म बोलत हवव, मोला खड़े कर दे हवव इहाँ उहाँ के जात ले। देखत हवव ना, विष्णुदेव साय जी के सरकार म भी काय चलत हवे, अच्छा काम होवत हवे, जेला हमर छत्तीसगढ़ के हर जनता मन ला भी ध्यान देना चाहिए। समझ रहे हो? अउ नी सहिबो, बदल के रहिबो। ए दाफी संगवारी हो, 15 साल ले लगातार रमन सरकार के राज करिस, इहाँ उहाँ के जात ले। ओकर बाद पंजा छाप के भी सरकार आइस, 5 साल वो भी ह राज करिस। अभी सुशासन तिहार चलत हवे, जहाँ पे विष्णुदेव साय जी ह सांय सांय, सांय सांय काम करत हवे। मामला का हे, एला तो हमन नइ जानन। इतना जानथन संगवारी हो कि आने वाला समय म हमन ए दाफी ना पंजा ला दन, ना कमल ला दन, देबो त देबो ए दाफी अच्छा से चुन के सरकार बनाबो। पिछला वीडियो म मैं आप मन ला बताए रहे हूँ संगवारी हो कि अमलेश नागेश भैया ला का मुख्यमंत्री बना दिन, इसे कहिके। काबर कि संगवारी हो, आप मन ला एकर नाम से मैं ह अमलेश नागेश भैया के उदाहरण काबर दे हूँ। छत्तीसगढ़ के जनता ह वही ला चुनथे जेकर दिल साफ होथे। अभी आप मन देख सकत ह संगवारी हो, अमलेश नागेश भैया के ऊपर का बीतत हवे। जे मन ओमन के मितवा रहिस हे, अब ओ मन कहाँ हे, कोई ला अता पता नहीं है। कहाँ गे वो सपोर्टर मन, मोला तो दिखत नहीं है, कहाँ हे? हाँ, हाँ, एक झन तो मैं हरव गा। लेकिन संगवारी हो, जो हमर छत्तीसगढ़ के हाल हे, एला सिर्फ और सिर्फ एक ही फेम चेहरा हे, जेला आप मन ला मैं बताए हव। और संगवारी हो, आप मन उम्मीद भी कर सकत हव, जे हा नशा मुक्ति के खिलाफ पिक्चर बना के ले आइस, त का ओला हमन एमएलए नहीं बना सकन? फिर धीरे से मंत्री बनाबो, फिर मुख्यमंत्री बनाबो, धीरे धीरे। काबर कि संगवारी हो, अभी भाजपा सरकार के कार्यकाल समय अभी चलते छे, और उम्मीद भी है कि भाजपा सरकार ह अपन जो वादे के मुताबिक 5 साल म कार्यकाल ला करथे, वो कार्य ला पूरा खरा करके उम्मीद उतरही और ककरो ऊपर नाइंसाफी नहीं करही। काबर संगवारी हो, अभी देखत हवव छत्तीसगढ़ म जातिवाद बहुत ज्यादा फैल गे हवे, जो हमर सर्व समाज के लिए जहर घुलत हवे और एला हमन ला रोकना है। हाँ, ये सिर्फ आप ही मन के ऊपर है। अब तो जमाना ऐसे आ गे हे संगवारी हो कि आप मन सोशल मीडिया के माध्यम से घर बैठे आप मन ला सपोर्ट करना है, कहीं बाहर जाए के जरूरत नहीं है। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। आप मन घर बैठे बैठे सपोर्ट करना है। जितना आप मन कमेंट करहू गांव के बारे में कि गांव के साथ कैसे होना चाहिए, गांव के साथ न्याय होना चाहिए कि गांव के साथ अन्याय होना चाहिए, जो आप मन के राय है कमेंट बॉक्स में करहू, उतना ज्यादा वो गांव ला भी सपोर्ट मिलही और साथ ही साथ अपन गांव के भी नाम ला भी लिहू, ताकि वो गांव वाला मन ला पता चले कि हाँ, मोर गांव ला बचाए बर न्याय अउ अन्याय बात ला दोनों ला रखहू कमेंट बॉक्स में संगवारी हो। नकटी गांव के ऊपर जो होवत हवे वो अत्याचार के बारे में आप मन एकर न्याय अउ अन्याय कर सकत हव, काबर कि आप मन सोशल मीडिया सपोर्टर हव। सोशल मीडिया के माध्यम से संगवारी हो, आप मन घर बैठे बैठे सपोर्ट कर सकत हव। आप मन ला नकटी गांव जाए के भी जरूरत नहीं है। आप मन ला सिर्फ करना का है, कमेंट करना हवे और जो बेजा कब्जा ला लेके बात चलत हवे नकटी गांव मा, ओकर बारे मा अपन राय देना हवे। ये हर होही संगवारी हो आप मन के पब्लिक सपोर्टर। कमेंट से पता चलही संगवारी हो कि न्याय होथे कि अन्याय होथे और सरकार ला भी साफ साफ एमा दिखाई दिही। तो कहीं ना कहीं आप मन देरी करत हवव, जितना व्यूअर देखत हवव तो लाइक भले ही मत करव, लेकिन कमेंट आप मन जरूर करव, अपन राय ला जरूर रखव और वो नकटी गांव के बारे में बतावव। ओकर साथ साथ जहां पे अन्य समस्या है ओकर बारे में भी मोला बतावव, ताकि ओकर खिलाफ अपन छत्तीसगढ़िया भाई मन बर मैं आवाज उठा सकव और सच के खिलाफ आवाज उठा सकव संगवारी हो, काबर कि सच ह बहुत कड़वा लगथे, एला तो आप मन जानत हव इहां उहां के जात ले। तो अउ देर ना करबो, बदल के रहिबो ए दाफी संगवारी हो, अउ बनाबो एक छत्तीसगढ़िया समाज वाला पार्टी इहां उहां के जात ले। बाकी आप मन के काय राय है, मैं आप मन के ऊपर छोड़थव, मोला कमेंट करके बताहू। चैनल में नया तो चैनल ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।